सरकार समाज दे गरीब, संवेदनशील ते हाशिये उप्पर जीआ'रदे वर्ग दी भलाई बेहतरी लेई वचनबद्ध, आखेआ लेफ्टिनेंट गवर्नर होरें। इक उज्जवल भविक्ख करा'रदा ऐ जम्मू कश्मीर दा इंतजार। केंद्री सेहत मंत्रालय आसेआ अज्जै थमां मुल्खै दे 1 लक्ख शा मते आयुष्मान भारत सेहत ते वैलनेस केंद्र उप्पर ब्लाक स्तर दे सेहत मेले आयोजित। प्रधानमंत्री होरें आखेआ, स्वच्छ भारत अभियान सबूत ऐ जे कि'यां जनभागीदारी देश दे विकास च भरदी ऐ नमीं ऊर्जा। ते नमीं दिल्ली च पंजें दिनें दा सेना दे कमांडरें दा सम्मेलन होआ शुरू। होरनें सनें सरहदी इलाकें च ढांचागत विकास सरबंधी मुद्दें उप्पर होग चर्चा। नमस्कार, डीडी काशिर थमां प्रसारित होने आह्ले डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा सभनें दा स्वागत ऐ। में आं सरबजीत कौर। ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे केंद्र शासित सरकार समाज दे गरीब, संवेदनशील ते हाशिये उप्पर जीआ'रदे वर्ग दे कल्याण लेई वचनबद्ध ऐ। उ'नें आखेआ जे आम आदमी दे सुखने गी साकार करने लेई नेकां नमीं पैह्लकदमियां कीतियां जा करदियां न ते जम्मू कश्मीर दा नमां भविक्ख ओह्दा रस्ता दिक्खा'रदा ऐ। कल दे रेडियो प्रोग्राम आवाम की आवाज दी नमीं किश्त च लेफ्टिनेंट गवर्नर होरें नमें, खुशहाल ते विकसित जम्मू कश्मीर दे निर्माण च सरकार दी कोशशें च टकोह्दी भूमिका निभाने लेई लोकें दा आह्वान कीता। मनोज सिन्हा होरें होरनें लोकें दी सेवा च अपना जीवन समर्पित करने आह्ले अनगिनत नागरिकें दी भावनाएं दी बी सराहना कीती। केंद्री सेहत मंत्रालय पूरे देशै च ब्लाक सतह उप्पर 1 लक्ख कोला मते आयुष्मान भारत सेहत केंद्रें ते आरोग्य केंद्रें च स्वास्थ्य मेलें दा सरिस्ता करा करदा ऐ। एह् आयोजन सभनें राज्यें, केंद्र शासित प्रदेशें ते महिला ते बाल विकास, सूचना ते प्रसारण, पंचायती राज, आयुष ते शिक्षा जनेह् मुक्ख मंत्रालयें दे सैह्योग कन्नै कीता जा'रदा ऐ। केंद्री सेहत मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें आखेआ ऐ जे ब्लाक स्तर दे एह् स्वास्थ्य मेले आजादी का अमृत महोत्सव तैह्त इक हफ्ते दे आयोजनें दा हिस्सा न, जिंदा मकसद आयुष्मान भारत हैल्थ, वैलनेस सेंटर्स ते टेलीमेडिसिन ते टेली कंसल्टेशंस बारै जागरूकता पैदा करना ऐ। सेहत विभाग हीरानगर आसेआ बी सरहदी इलाकें दे मरीजें दी स्हूलत लेई ते उ'नेंगी आयुष्मान गोल्डन कार्ड हासल करने दा मौका उपलब्ध करोआने लेई सेहत मेले दा आयोजन कीता गेआ। मेले दा उद्घाटन कठुआ दे मुक्ख मैडिकल अधिकारी डाक्टर राधा कृष्ण होरें हीरानगर दे एसडीएम ते बीएमओ हुंदी मजूदगी च कीता। मती गिनतरी च लोकें मेले च हिस्सा लैता ते डाक्टरें थमां मैडिकल जांच करोआई। दूरदर्शन समाचार कन्नै गल्लबात करदे होई कठुआ दे सीएमओ होरें दस्सेआ जे इस मेले दा मुक्ख मकसद लोकें गी सेहत स्हूलतें बारै मुंडले स्तर पर जागरूक बनाना ऐ तां जे ओह् सेहत स्कीमें थमां फायदे हासल करी सकन। इस मेले में हर किस्म की सहूलत जो है वो पेशेंट को दी जाएगी। अवेयरनेस एक्टिविटीज़ होंगी, आयुष के अंडर ट्रीटमेंट होगा, वो अवेयरनेस भी देंगी, तो ताकि हमारे जो ग्रास रूट लेवल तक है जो वो इंफॉर्मेशन हेल्थ के बारे में पहुंच जाए। तोआईं सांबा जिले दे दूर दरेडे ते प्हाड़ी ग्रां सुंब च जिला सेहत विभाग आसेआ ब्लाक स्तर दा सेहत मेला लोआया गेआ। एह्दे च आम नागरिकें गी सेहत सरबंधी मुद्दे ते बमारियें बारै जानकारी दित्ती गेई। सांबा जिला विकास काउंसिल दे वाइस चेयरमैन बलबाज सिंह होर मौके उप्पर मुक्ख तौरा पर मजूद हे। मती गिनतरी च लोकें मेले च अपनी डाक्टरी जांच करोआई ते मुफ्त दोआइयां हासल कीतियां। मेले दौरान आयुष विभाग आसेआ बी लोकें गी योग दे फायदें बारै जागरूक कीता गेआ। माहिर डाक्टरें आसेआ इस मौके लैक्चर बी दित्ते गे। दूरदर्शन समाचार जम्मू कन्नै गल्लबात करदे होई लाभार्थियें ब्लाक हैल्थ मेले दी सराहना कीती। चैकअप करवाया, बड़ी अच्छी सुविधा, दवाई मिली सानू शैल, सब कुछ, होर किसे चीजें दे बारे बताया असें, बड़ी अच्छी सुविधा ऐ सानू मिली ऐ इद्धर, अच्छी जानकारी बड़ी अच्छी मिली ऐ। और जो हमारे प्रधानमंत्री जी कर रहे हैं, बहुत कुछ कर रहे हैं हमारे लिए, गरीब लोगों के लिए। जहाँ हमारे इधर तकरीबन लोग जो है वो पिछड़े हुए हैं, गरीब लोग हैं। इस मेले का ये मकसद है कि लोगों को अवेयरनेस मिले regarding various programs of health schemes, क्या क्या स्कीम चल रही हैं, क्या क्या प्रोग्राम हैं और उनको कैसे इम्प्लीमेंट करना है। इ'यां गै केंद्री स्वास्थ्य ते परिवार कल्याण मंत्रालय दे दिशा निर्देशें मुजब स्वास्थ्य विभाग अज्जै कोला रियासी जिले दे सभनें ब्लाकें च स्वास्थ्य मेलें दा सरिस्ता करा करदा ऐ। इस सिलसिले दा पैह्ला मेला अज्ज पौनी ब्लाक च लोआया गेआ। डिप्टी कमिशनर रियासी बबीला रखवाल होरें पौनी मेले दा उद्घाटन करदे होई आखेआ जे सेहत मेले लोआने दा मकसद लाग ते बिजन लाग बमारियें थमां बचाव लेई लोकें गी सोहगा करना ऐ। इस मेले च लोआए गेदे 15 स्टालें च फिजिशियन, ऑर्थोपैडिक सर्जनें, नेत्र रोग ते महिला रोग विशेषज्ञें लोकें दा मुफ्त चैकअप कीता। हर तरह की कंसल्टेंसी अवेलेबल कराई है ताकि लोग आएं और अपने आप को चेक करें और कोई भी इशू अगर उनको लगता है कि है, तो उसको यहीं से एडवाइस लेके, कंसल्टेंसी करके, राइट मेडिसिन के साथ अपना शुरू करें। तांई स्वास्थ्य ते परिवार कल्याण विभाग रजौरी आसेआ बी अज्ज रजौरी जिले दे नौशैहरा थाहर इक दिनै दे ब्लाक सेहत मेले ते जागरूकता कार्यक्रम दा सरिस्ता कीता गेआ। विभाग ने मेले च नेकां स्टाल लाए दे हे, जिंदे च लोकें गी मुफ्त मैडिकल जांच दे कन्नो-कन्नी मुफ्त दोआइयां बी दित्तियां गेइयां। मुफ्त इलाज मुआलजे दियें इनें सुविधाएं दे इलावा लोकें गी आयुष्मान भारत हैल्थ कार्ड बी उपलब्ध करोआए गे। लोकें मेले च बड़े उत्साह कन्नै हिस्सा लैता। इस मौके डाक्टरें लोकें गी सरकार आसेआ आम जनता लेई चलाई जा करदी सेहत स्कीमें दी जानकारी दित्ती। कवर करने के बाद वो डिटेक्ट प्रोग्राम है 1200। सबसे पहले जो भी गरीब आदमी है या आम आदमी है या कोई भी शहरी है, वो उस स्कीम का फायदा उठा सके। आज तमाम मेडिकल फैसिलिटी के जितने भी लोग हैं, वो एक ही अम्ब्रेला के नीचे यहाँ इकट्ठे हुए हैं। आने वाले समय में यहाँ और ऑर्गेनाइज किए जाएं। पूरी कोशिश की है कि हमारी ऑनगोइंग हेल्थ की जितनी भी स्कीम्स हैं, उन लोगों को तक पहुँचाया जाए। आजादी का अमृत महोत्सव दे सिलसिले च जम्मू कश्मीर सेहत विभाग ने जिला इंतजामिया उधमपुर दे सैह्योग कन्नै तहसील चनैनी दे पंचैत सरार च इक दिनै आह्ले सेहत मेले दा आयोजन कीता। इस मौके बक्ख-बक्ख पंचैतें थमां मती गिनतरी च लोकें शामल होइयै मुफ्त मैडिकल जांच करोआई ते दोआइयां हासल कीतियां। मकामी लोकें जिले दी दूर दरेडी पंचैत च सेहत मेले दे आयोजन लेई प्रधानमंत्री ते सेहत विभाग दी बड़ेआई कीती। लोगों में थोड़ी रोशनी की किरण पड़ती है कि हमारे लिए सरकार क्या क्या कर रही है, जहाँ पर फ्री का सब कुछ इनको ट्रीटमेंट चल रहा है। प्रधानमंत्री का बड़ा बड़ा शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने दूर दूर दराज तक लोगों को हर एक चीज मुहैया कराई है। अज्ज मेला आया, अज्ज बड़ी मुबारक है, बड़ा अच्छा है। डोर स्टेप्स तक जो है सर्विसेज पहुंचा रहे हैं। और जहां तक ताल्लुक है कि फ़ायदा कितना है, जैसे आपने देखा है कि बहुत रिमोट एरिया है, दूर दराज का इलाका है, सो यहाँ पे हमने एक मेगा हेल्थ कैंप का जो आयोजन ऑर्गेनाइज किया हुआ है, जाहिर सी बात है लोगों को फ़ायदा होगा। इयां गै जिला इंतजामिया रामबन आसेआ सेहत ते परिवार कल्याण विभाग दे सैह्योग कन्नै बनिहाल दे उखराल इलाके च अज्ज इक ब्लाक स्तर दे सेहत मेले ते जागरूकता कार्यक्रम दा आयोजन कीता गेआ। मेले दा आयोजन लोकें गी उंदे घरें कोल मुफ्त मैडिकल चैकअप ते दोआइयां उपलब्ध करोआने दे मकसद कन्नै कीता गेदा हा। मती गिनतरी च इस मेले च लोकें हिस्सा लैता। इस दौरान लोकें गी केंद्र आसेआ चलाई जा करदियें नेकां स्कीमें बारै जानकारी दित्ती गेई ते कन्नै गै आयुष्मान भारत, एनसीडी स्क्रीनिंग, मानसिक स्वास्थ्य, योग ते अध्यात्म जनेही गतिविधियें तैह्त ऑनलाइन पंजीकरण बी कीता गेआ। कार्यक्रम दा उद्घाटन उखराल दे बीडीसी चेयरमैन करमीत सिंह बाली होरें कीता। लोकें इस पैह्लकदमी लेई सरकार ते प्रशासन दी सराहना कीती। न्यूट्रिशन मगर अभी पाइपलाइन में। कोई सहूलियत हो। दराज इलाकों से लोग आए और यहाँ दवाइयाँ जो है मुफ्त मिली, जानकारी जो है और अवेयरनेस भी हमने दी। गरीब लोगों ने यहाँ पे आके फ्री की दवाइयाँ ली और जो दर्द तकलीफ थी उन लोगों को डॉक्टरों ने चेक किया। फ्री दवाई मिली हमें यहाँ पे, तो डीसी साहब का बहुत बहुत शुक्रिया है। आयुष्मान भारत सेहत ते वैलनेस केंद्रें राहें पूरे मुल्खै च लोकें गी इक ध्याड़ी अंदर 3 लक्ख शा मती ई संजीवनी टेली परामर्श दित्ती गेई ऐ। आयुष्मान भारत ते वैलनेस केंद्रें दी चौथी ब'रेगंढ उप्पर कल केंद्री सेहत मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें वर्चुअल सरिस्ते राहें इयै जनेह 1 लक्ख सेहत केंद्रें पर ई संजीवनी टेली परामर्श सेवाएं दा शुभारंभ कीता। इनें केंद्रें पर इक दिनै दे अंदर दित्ती गेदी टेली परामर्श दी एह् सभनें शा बड्डी गिनतरी ऐ। एह्दे शा पैह्ले एह् रिकार्ड 1,80,000 टेली परामर्श दा ऐ। फिलहाल मुल्खै च 1,17,000 शा मते सेहत ते वैलनेस केंद्र चलाए जा करदे न ते इनें केंद्रें पर आम लोक माहिर डाक्टरें थमां टेलीफोन राहें सलाह मशवरा हासल करा'रदे न। इक ट्वीट च डाक्टर मांडविया होरें आखेआ जे एह् ई संजीवनी टेली परामर्श सेवा ने ऐतवारें इक बड्डी उपलब्धि हासल कीती ऐ, जिसलै इक्कै ध्याड़े च 3 लक्ख शा बद्ध टेली परामर्श दित्ती गेई ऐ। उ'नें आखेआ जे दूर दरेडे इलाकें च रौह्ने आह्ले लोकें लेई टेलीफोन उप्पर दित्ती जाने आह्ली सलाह मती म्हत्तवपूर्ण ऐ ते सभनें गी सेह्त सेवा उपलब्ध करोआने च मदद देआ'रदी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज आखेआ जे स्वच्छ भारत अभियान इस गल्लै दा सबूत ऐ जे जनभागीदारी कन्नै मुल्ख दे विकास गी नमीं ऊर्जा हासल हुंदी ऐ। इक ट्वीट च स्वच्छता, शौचालयें दे निर्माण ते कचरें दे निपटारे दे खेतर च हर दिन नमीं-नमीं क्हानियां लिखियां जा'रदियां न। जम्मू कश्मीर पीपल्स फोरम आसेआ 8 मई गी पद्मा सचदेव गवर्नमेंट कालेज ऑफ वुमेन गांधीनगर च श्रद्धांजलि ते पुण्यभूमि स्मरण सभा दा आयोजन कीता जाग, जेह्दे च 1947, 1965 ते 1971 च पाकिस्तान दे नजैज कब्जे च चली गेदी भारती इलाकें ते छंब दे विस्थापतें दे पुरखें दी पुण्यभूमि दा चेता नोआया गेआ। भारत नेकें महापुरुषें ते वीर महिलाएं दे लगातार संघर्ष, बलिदानें ते जतनें कन्नै आजाद होआ हा, पर 22 अक्तूबर 1947 गी पाकिस्तान ने हमला करियै जम्मू कश्मीर च ज्हारें बद्धे मर्दें, माताएं, भैनें दी हत्या करी दित्ती ही, जिसलै कि लक्खें लोकें गी अपनी-अपनी जन्मभूमि छोड़ियै दर-दर भटकना पेआ हा। 1965 ते 1971 च बी छंब पाकिस्तान दे कब्जे च चली गेआ हा। नेकें वीर सैनिकें बी कुर्बानियां दित्तियां। जेकेपीएफ आसेआ आयोजित सभा च सभनें शहीदें गी सामूहिक श्रद्धांजलि दित्ती जाग ते पिच्छे छुड़ी गेदी पुन्न भूमि दा चेता नोआया जाग। भारती जनता पार्टी दे अध्यक्ष जेपी नड्डा होरें विपक्षी दल उप्पर राष्ट्र दी भावना ते मेहनती नागरिकें दियें आसें मेदें खलाफ सिद्धे हमले दा दोश लाया। नड्डा होरें विपक्षी नेताएं दे उस सांझे बयान दी निंदेआ कीती ऐ जेह्दे च इ'नें नेताएं देश दे बक्ख-बक्ख राज्यें च भड़काऊ भाशन ते हिंसा दी घटनाएं उप्पर सरकार दी आलोचना कीती। लोकें लेई लिखी दी इक चिट्ठी च नड्डा होरें आखेआ जे जंदे 8 ब'रें च देश दी राजनीति च बड़ा बदलाव आया ऐ। उ'नें आखेआ जे वोट बैंक ते फुट्ट पाने आह्ली राजनीति हून कम्म नेईं करा'रदी ऐ। उ'नें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे नेतृत्व च सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास ते सबका प्रयास दे मंत्र कन्नै हर देशवासी सशक्त होआ'रदा ऐ। उ'नें इल्जाम लाया जे सरकार दी विकास आह्ली राजनीति कन्नै विपक्षी दल निराश होई चुके दे न ते ओह् वोट बैंक ते फुट्ट पाने आह्ली राजनीति दी मदद लै'रदे न। बीजेपी अध्यक्ष होरें सभनें नागरिकें गी आखेआ जे ओह् इस गल्ला उप्पर विचार करन जे देसै दी आजादी दे 100 ब'रे पूरे होने पर 2047 च ओह् मुल्खै गी कनेहा दिक्खना चांह्दे न। सेना कमांडरें दा सम्मेलन अज्जै थमां नमीं दिल्ली च शुरू होई गेआ ऐ ते इस म्हीने दी 22 तरीक तोड़ी चलोग। एह् सम्मेलन इक ब'रे च दो बारी आयोजित कीता जंदा ऐ ते 5 दिनें तोड़ी चलने आह्ले इस सम्मेलन च सेना सरबंधी बक्ख-बक्ख मुद्दें पर सोच-विचार कीता जंदा ऐ, जेह्दे कन्नै सेना लेई म्हत्तवपूर्ण नीतिगत फैसले लैने च मदद थ्होंदी ऐ। इस सम्मेलन दौरान सेना दे सीनियर अधिकारी सरहदी क्षेत्रें च कम्मकाज सरबंधी स्थिति दी समीक्षा करदे न। एह्दे कन्नै गै बन्ने आह्ले इलाके च बुनियादी ढांचागत विकास कन्नै जुड़े दे मुद्दे, स्वदेशी साजो समेआन राहें आधुनिकीकरण उप्पर चर्चा बी करङन। सम्मेलन च अज्जै कल्लै दी आधुनिक प्रौद्योगिकी गी अपनाने ते रूस यूक्रेन युद्ध दे असर दा आकलन कीते जाने दी बी मेद ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह हुंदे आसेआ इस म्हीने दी 21 तरीक गी सेना दे सीनियर कमांडरें कन्नै गल्लबात ते सम्मेलन गी संबोधित कीते जाने दी बी मेद ऐ। सेना ने किश्तवाड़ जिले दे झाला ग्रां दे गरीब लोकें दी मदद करदे होई 45 फुट लम्मी ते 3 फुट चौड़ी पुली दा निर्माण कीता। एह् पुली पंज-छे जनें दा भार स्हारी सकदी ऐ ते मवेशियें लेई बी बरती जाई सकदी ऐ। सेना आसेआ कीती गेदी इस कार्रवाई कन्नै मकामी लोकें ते फौजें बश्कार सरबंध होर मजबूत होई गेआ ऐ। पुली दा उद्घाटन सेना दी 9 सैक्टर राष्ट्री राइफल्स दे ब्रिगेडियर प्रणव मिश्रा होरें सिविल प्रशासन दे अधिकारियें दी मौजूदगी च कीता। केंद्री वित्त राज्य मंत्री ते भारती जनता पार्टी दे नेता डाक्टर भागवत कराड़ होरें आखेआ जे प्रधानमंत्री जनधन योजना तैह्त इसलै तोड़ी 45 करोड़ लाभधारकें बैंक खाते खोह्ले न। 6 अप्रैल गी स्थापना दिवस दे सिलसिले च मनाए जा करदे समाजी न्याय पंदरवाड़े दे हिस्से बारै डाक्टर कराड़ होरें मीडिया कर्मियें अग्गें बोलदे होई आखेआ जे इ'नें बैंक खातें च 1,68,000 करोड़ रपेआ जमा करोआया गेआ ऐ। केंद्री मंत्री होरें दस्सेआ जे इसलै तोड़ी खोह्ले गेदे बैंक खातें चा 56 फीसदी खाते महिला लाभधारकें दे न। डाक्टर कराड़ होरें आखेआ जे हूना तोड़ी स्कीम तैह्त बैंक खाता धारकें गी 31.6 करोड़ रूपे डेबिट कार्ड जारी कीते गे न। अज्ज विश्व धरोहर दिवस मनाया जा करदा ऐ। इस ध्याड़े दा लक्ष्य पूरी दुनिया च विश्व धरोहर दा दर्जा हासल करी चुके दे बक्ख-बक्ख थाह्रें दी सुरक्षा ते संरक्षण बारै जन जागृति पैदा करना ऐ। इस ब'रे दा विशे ऐ धरोहर ते जलवायु। मुल्खा च राष्ट्री टीकाकरण मुहिम तैह्त हुनै तोड़ी कोविड-19 दे 186 करोड़ 54 लक्ख थमां बद्ध टीके लाए गे न। इ'यां गै 12 कोला 14 ब'रे दे 2 करोड़ 43 लक्ख कोला बद्ध बच्चें गी टीके लग्गी चुके न। इस्सै अरसे दौरान कोविड-19 दे तकरीबन 2183 नमें मामले दर्ज कीते गे, जिसलै कि इन्ने गै समें च 1985 कोविड मरीज ठीक होई चुके दे न। कोविड कारण हुनै तोड़ी 5,21,965 कोविड मरीजें दी मौत होई चुकी ऐ। मुल्खा च कोविड-19 मरीजें दी ठीक होने दी शरह 98.76 फीसद तोड़ी जाई पुज्जी ऐ। मुल्खा च हुनै तोड़ी कोविड दे 4 करोड़ 25 लक्ख थमां मते मरीज ठीक होई चुके दे न। तोआईं केंद्र सरकार ने हुनै तोड़ी राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी 192 करोड़ 27 लक्ख कोला बद्ध टीके हासल करोआए न। इंदे चा 20 करोड़ 53 लक्ख थमां बद्ध टीके अजें बी राज्यें, केंद्र शासित प्रदेशें ते निजी अस्पतालें कोल मजूद न। तुस खबरें दा बुलेटिन साढ़े यूट्यूब चैनल www.youtube.com/DDNewsJammu पर बी दिक्खी सकदे ओ। एह्दे अलावा हून तुस साढ़ा एह् चैनल यूट्यूब दे क्यूआर कोड गी स्कैन करियै बी दिक्खी सकदे ओ। ते हून तापमान। मौसम विभाग दी सूचना मुजब जम्मू च अज्ज दिनै दा बद्धोबद्ध तापमान 38.8 डिग्री सैल्सियस, जिसलै कि कल रातीं दा घट्टोघट्ट तापमान 22.6 डिग्री सैल्सियस दर्ज कीता गेआ। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै, देओ इजाजत, नमस्कार।